પહેલી ફેબ્રુઆરીના રોજ કેન્દ્ર સરકાર દ્વારા બજેટ રજૂ કરવામાં આવશે તેવામાં બજેટથી સુરતનું કાપડ ઉદ્યોગ કેટલીક આશા અપેક્ષાઓ સેવી રહ્યું છે જ્યારે કેટલીક માંગણીઓને બજેટ પહેલા સરકારથી કરવામાં આવી છે ત્યારે આવો સાંભળીએ શું કહી રહ્યા છે કાપડ બજારના વેપારીઓ વિશ્વભરમાં સુરત ટેક્સટાઇલ ઉદ્યોગની એક આગવી ઓળખ ધરાવે છે અને એને લઈને જ દેશ અલગ અલગ રાજ્યો કહો શહેરો કહો કે દેશો તમામની જગ્યાએ સુરત ખાતેથી ઇમ્પોર્ટ એક્સપોર્ટ થતું હોય છે કાપડ બજાર સુરત ખાતેનું મસ્ત મોટું હોય છે ત્યારે મોટાભાગના જે કાપડ વેપારીઓ કહો કાપડ ઉદ્યોગકારો કહો એ અત્યારે તમામ આપણી સાથે જે કેન્દ્રીય બજેટને લઈને એમની શું ડિમાન્ડ શું રજૂઆત છે એ વિશે આપણે એ લોકોથી વાત કરીને જાણીશું કે કેન્દ્રીય બજેટને લઈને તેઓ શું માની રહ્યા છે તેમને શું આશા

रिसर्च एंड डेवलपमेंट का और विक्रय संवर्धन का मतलब कि हमको निर्यात संवर्धन कर सके हम और जो एंटी डंपिंग ड्यूटी है वो ऐसी लगा देवे कि हमारे पास में जो चाइना का माल डंप होकर के वाया बांग्लादेश आता है वो बंद हो जाए ऐसी तीन चार जो अपेक्षाएं हमारी सरकार से हमेशा रही है अत्यारे जो टेक्सटाइल में जो सौ प्रॉब्लम आए टेक्सटाइल लोगों सौ प्रॉब्लम आए थे ये તો જ્યાં સુધી એમએસએમઇનો ક્લેરિફિકેશન આ બજેટમાં ગવર્મેન્ટ ન આપે ત્યાં સુધી આ જે ઘણા બધા અત્યારે જે પરચેઝિંગનો ઓર્ડર છે એ ઓર્ડર કેન્સલ થઈ રહ્યા છે આને લીધે જે સંશય છે વેપારીઓમાં આ સંશય દૂર થવા માટે આ બજેટમાં સેક્શન ફોર્ટી થ્રી બીની જે કલમ છે ની એને સ્પષ્ટીકરણ સરકારને કરવો પડે સ્પષ્ટીકરણ એટલે કે શું કે કોના ઉપર આ કલમ લાગશે અને કોનો પર ન લાગશે એનો સ્પષ્ટીકરણ અને આ જે મર્યાદા છે સમય સીમા ફોર્ટી ફાઈવ ડેઝની આ અગર ટેક્સલ ઉપર લગાવવામાં આવશે तो कारण अँ ना, ना, ना जो यूनिट है ना ए यूनिट पर बहुत खराब असर पड़े तो आना पर एक कंसिडरेशन त्या पहुँचे एवं मारी एक माँगनी है और टैक्सेसन में सरलता एज एकमात्र उपाय है देश ने विकास मैं तो जित सरल टैक्सेशन रह देश विकास एम एस बी के लिए बोल रहे हैं ये इसमें सरलीकरण हो जाता है तो सब व्यापारियों के लिए अच्छा है और दूसरा यहाँ पर जो प्रोडक्शन है या इंडिया के लिए तो काफ़ी है जितने तक यहाँ एक्सपोर्ट नहीं करेंगे तो अपना यहाँ कपड़ा बना के उसकी वैल्यू नहीं है अभी अपना ज्यादा कपड़ा एक्सपोर्ट हो ही नहीं रहा तो अपना कुछ गवर्नमेंट ऐसे करे या कुछ यूनिवर्सिटी वगैरह खोले या उसके अंदर कुछ ना कुछ नया करने के लिए अपने एक्सपोर्ट को कैसे बढ़ावा देना है उसके लिए गवर्नमेंट पहले सपोर्ट हम सब व्यापारियों की करेगी तो आगे एक्सपोर्ट अपना ज़्यादा हो पाएगा और आने वाले जो व्यापार है हमारा सरलीकरण कर देते हैं तो अच्छा चलेगा नहीं तो अभी जैसे पोजिशन है तो थोड़ा मुश्किल पड़ रहा है और गवर्नमेंट करती है पहले जैसे एक्साइज थी एक्साइज निकल गई अभी जैसे जीएसटी का किया हमारे लिए बहुत अच्छा है के लिए अभी हमारा सब काम सही व्यवस्थित हो रहा है अभी एमएसपी के लिए बोल रहे हैं ये भी सरलीकरण कर देते तो हमारे को कोई तकलीफ नहीं गवर्नमेंट हमारे लिए कर रही है और गवर्नमेंट हमारी बात सुनेगी और हमारे यहाँ से एक दल दिल्ली भी गया है पहले भी गया है और अभी भी हमने र... रजुआत करी तो हमें उम्मीद है कि जो एम का सबसे बड़ा जो है अपना आ रहा है मुद्दा जो टेक्सटाइल मार्केट में कन्फ्यूजेशन अभी चल रहा है तेयलीस बी एच करके जो नया जो सिस्टम लागू हुआ है उसके अंदर सभी को कन्फ्यूज अभी क्लियर नहीं है तो हम ये चाहते हैं कि या तो इसको एक साल आगे किया जाए नहीं तो फिर जो अभी जो तकलीफ आ रही थी उसको एक बार पूरा सरील करना जब तक नहीं हो तब तक पूरी क्लियर बात हो तब तक वो क्योंकि जो कपड़ा मार्केट है ये सब यहाँ पे ट्रेडर लोग हैं यहाँ पर खुद खुद के द्वारा काम करने वाले नहीं है और अपने कृषि क्षेत्र के बाद में सबसे ज्यादा रोजगार देने वाला ये है तो गवर्नमेंट को इसकी तरफ थोड़ा ध्यान देना ही पड़ेगा सूरत जो है पूरे इंडिया का सबसे बड़ा सिंथेटिक कपड़े का प्रोडक्शन का मार्केट है यहाँ पे रोज नए व्यापारी नया व्यापार करने के लिए जुड़ते हैं और उनके साथ चीटिंग और धोखेबाजी भी बहुत होती है उसके लिए भी सरकार को और प्रशासन को सोचना चाहिए नए नियम कानून लगाने चाहिए जिससे जो नए लोग आते हैं और यहाँ पे धोखेबाजी करके चले जाते हैं और नीचे भारत से कई राज्यों से और भी व्यापारी लोग आते हैं जो यहाँ पे आके माल ले जाते हैं फिर बाद में पेमेंट नहीं देते हैं इस तरीके की शिकायतें भी यहाँ पे बढ़ रही हैं इसके लिए भी सरकार को बहुत अच्छा सोचना चाहिए और कोई नया, नया नियम कानून इसके लिए लेके आना चाहिए और अभी तो व्यापार के लिए ये रजिस्ट्रेशन चालू करना चाहिए कि भाई कोई नया एजेंसी चालू हो रहा है अथा या नया व्यापार चालू हो रहा है तो पुलिस स्टेशन में भी उसकी रजिस्ट्रेशन होनी चाहिए तो सब पता रहे और इस टाइप का कुछ नया कानून सरकार को लाना चाहिए એટલે ક્યાંક જે કેન્દ્રીય બજેટ આવી રહ્યું છે એને લઈને વેપારીઓ અનેક આશા અપેક્ષા વ્યક્ત કરી રહ્યા છે ક્યાંક નવા કાયદાની પણ માંગ કરવામાં આવી રહી છે જેનાથી ઉથામણાઓને અટકાવી શકાય તો ક્યાંક નવી યોજનાઓની માંગ આવી રહી છે જે રીતના કાપડ ઉદ્યોગ મંદીના માહોલમાંથી પસાર થઈ રહ્યો હોય તે કાપડ ઉદ્યોગને વેગ આપવા માટે ફરી એકવાર સરકારે જે છે ક્યાંક આ વેપારીઓની આશા અપેક્ષા પૂર્ણ કરે એવી તેવી વેપારીઓ અપેક્ષા રાખી રહ્યા છે કેમેરામેન કુમાર સાથે રા ગુજરાત ફર્સ્ટ સુરત